कराची में माईटीवी न्यूज से स्टाफ रिपोर्टर जमशेद बदर सूह की खबर मूजिब गुजिल रात पाकिस्तान तहरीक इंसाफ के प्लेटफॉर्म ता इलेक्शन में कौमी असेंबली के हल्के एन ए ब सौ अठेताली उम्मीदवार सूबाई असेंबली के हल्के पी एस एक सौ पजवी के उम्मीदवार वसीम अक्रम हल्के में कॉर्नर गरजानी फेडरल बी एरिया में जारी हुई तो ओचतो नामालूम गुंडन गरजानी में मौजूद मान ममलो करो जैसे नतीजे में कौमी असैम्बली के उम्मीदवार अरसलान खालिद सख्त जख़्मी पो जंहिंखे मथे में राडुनि ज़रिए हमिलो करे ज़ख़्मी कयो वियो ऐं केतिरा ई ॿिया कारकुन पिणु ज़ख़्मी थी पिया जिन खे मक़ामी इस्पताल ॾांहुं मुंतिल मौलम पट्टी जे लाइ कयो वियो आहे त नामालूम गुंडन कैम्प ॿाहिरि बीठल गाॾियुनि ने मोटर साइकिलुनि खे पिणु नुक़सानु पहुचायो इलेक्शन कैम्प ते मौजूद माण्हुनि जो हो त असां ते एम क्यू एम वारनि कयो आहे असां हिरास कयो पियो वञे जीअं असां इलेक्शन में हिसो न वठी सघूं उन्हनि चवण हो त इलेक्शन में दांधलीअ जो आगाज़ थी चुको आहे हीअ इलेक्शन शफ़ाफ़ कीअं थी सघे थी हुननि इलेक्शन कमीशन आई जी सिंध ऐं निगरान वॾे वज़ीर जस्टिस रिटायर्ड मक़बूल बाकिर खां मुतालबो कई तहफुस फराम करें